आज बोलता बोलता 13 दन वेगे। आणि ई याडी जका आज 13 दन वेगे, ये परिवारेर माई हेती येते बिना। काई भी अचानक काळ आवो, ये चव्हाण परिवारे पर एक डोंगर कोसळो दुखेरो। हेलो। आणि दुखेरो डोंगर कोसळतानी याडी ये बेटबेटा माईती, ये नात्या पोते माईती, बेटी बेटा माईती, शिंदे माईती। ये देशेती वो देश चलेगी। अन करतानी आपण रातेती भगवंतेन प्रार्थना करे जाय, प्रभु, ये तमार कन हमारो ये चव्हाण परिवार माईती जीवात्मा आवछ। आणि ये जीवात्मान तिरकन शांती मळ। आणि येन पुनर्जन्म मानव मळ। जगत जननी जगदंबा माधोसरी। सती सामखा माधोसरी। पांच तपस्वी रामराव। ईश्वर सिंह बापू की। बोल रे भाई सब संतन की। करतानी मेरे भाइयों, वो पवित्र परमात्मा सेवा भाया, वो आदिमाया शक्तीन वंदन किदे या। वा, वा, वा। तो आणू लागच। हव रे, हव। अरे, स्पीकर सुद्धा बोला नाही। हॅलो। वारीन माझा दुःख। वा, वा, वा। अन असे याडीरे असे तीन बेटा, हा, चार बेटी। वा। आणि वो असो धर्म मंडप लगातानी कार्यक्रम रबारे। कार्यक्रम रबारे छ। शाबास। असे वंदर बेटा बाबासाहेब रामधन चव्हाण, हा, दत्तात्रेय रामधन चव्हाण, वा, वा, वा। दशरथ रामधन चव्हाण। आणि ओरी बेटी याडीरी परगाबाई अंकुश राठोड। वा। आणि वो बाईन सुद्धा काही ऊपर देवर दुःखेरो डोंगर कोसळगो। वा, वा, वा। वो हात आज आपणे माई छेचा। छेनी, छेनी रे। अस वो याडीरी एक बेटी। वा। सुमनबाई रोहिदास राठोड। हा। चंद्रकला परशुराम राठोड। वा। आणि वसे सुनीता जालिंदर राठोड। शाबास। अशी चार बेटी, तीन बेटा। हा, हा। आणि नाती पोतेरो से परिवार। वा, वा, वा। छोड देताणी नाती याडी चलेगी भिया। हा। चलेगी, चलेगी, पुन्हा कोनी मळे वा। आयेनी, आयेनी रे, पुन्हा जन्म आयेनी। करन भजन कच। बोला। धीरे धीरे एक बार देने। याडी चलेगी छोड देना। करन भजन कच भिया। वा, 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 वा। तीन बेटा चार बेटी आसो परिवार। बोल, बोल। सुनो दिसई तारो दरबार। वा, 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 वा। ए माता, हा। तारो दरबार सुनो छ। अरे छ, सुनो सट लागत। बेटी तारी वो करुणा कर। बोल, बोल। याडी मळेनी हमेन दुबारा। वा, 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 वा। माता तुटगो तारो आधार। हा। आज कराई मायरेन जाया। जाया, जाया। आती लार आती तिथी, जाती तिथी। वा रे वा, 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 वा। तो याडी थका जाव, अंदर पेट भरा जाव भिया। अरे आनंदी आनंद वेजा। आनंदी आनंद वेजा। वेजा, वेजाव। पण आज वो याडी अंदर माई छेचा। छेनी, छेनी। ये आंगणेम छेचा। छेनी रा। ये मंडपेम छेचा। अरे हा। तो याडी बिना हाई आंगणो सुनो वेगो, सुनो वेगो। लाग, लाग र। हा। हा। अब फेर मळिया करताणी कळे वाळो कोनी। छेनी रे, छेनी, मळेनी, अब मळेनी। धकाये सुद्धा वाळो कोनी। कोनी रा, कोनी। करताणी ये भजने करता। हेलो। ये याडीर भतीजो रमेश श्रीराम चव्हाण आणि ये भाई सामुती 51 रुपया देणे मावाचा धन्यवाद, धन्यवाद। Hello, hello. करताणी भिया। हा। फरन धकाये वाळा कोनी। कोनी, कोनी र। सांभळणी बाई। वा, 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 वा। बाई, हो। कार्यक्रम रातेती आपण का चालू छ? बाई, थांबो जरा, थांबोची नको। आज तम 13 दनेती रोवरी छो, तमेन याडी दकारीच काई? कोनी रे, कोनी, याडी दकावच काई राब? बस तमेन कतरा रोय तो काई याडी दकाय? कार्यक्रम भगवानेर नामेर लेरे छा। हा। तमेन म 2 मिनिटेर माई दृष्टांत कू की कार्यक्रम का करे छे, आपणे तेरावी का करे छे न, बारावी का करे छे न, पिंडदान का करे छे? वा, वा, वा। दागरो। वर माहिती महाराज केलो छे। तमेन 2 मिनिटेर माई कू म, सांभळो तम, रोयती काई वजो कोण। हा। जे टेमेन आपणो जीव आत्मा आती जावच, गरुड पुराणे वता मेलेच। वा, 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 वा। गरुड पुराणे माई? हवनी। वता मेलेच जीव आत्मा ती, यमदूत आवच न वो जीव आत्मान लेन जावच। ले जावच। लेर बाद में 24 घंटार बाद में हा, हा। ब्रह्म सभार माई वो जीव आत्मा छोड दच। वा, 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 वा। हाऊ जीव आत्मा पुनर्स होटो आव जावच महाराज। हवनी। गरुड पुराणे वता मेलेच, मार मनेर वात छेई चा। कोनी, मनेती केतो आयनी। पुनर्स होटो आवच आणि 13 दाड हाऊ जीव आत्मा आत रच। आत रच। आपणेर माई। हव। कहा? हा। की जसं आपण ज्योत लगा मेले छा। हव। आणि ज्योत लगाय तो 13 दन जीव आत्मा आत फरच। फर, फर। आणि जे टेमेन आपण पिंडदान करा, हा। ज्ञानदान करा, वा, वा। अन्नदान करा, हवनी। आणि असे दान ये दायर बाद में, वा। ऊ जीव आत्मा पुनर्स होटो जावच। होत चले जावच। हा। आणि 365 दनेर बाद में। वा। आपण काय करायचं 365 दने माई? हा। वर्ष श्राद्ध। हवनी। 365 दने वर्ष श्राद्ध करायचा। हा। आणि जन हाऊ जीव आत्मा वर आंगेर योनीर माई प्रवेश मिळस। वा रे वा। आई केम वता मेलेच? गरुड पुराणेर माई वता। हवनी, हवनी। हा। तो करताणीन भजन कच मेरे भाइयो। हा। करा बलिया। करताणी ना 13 दनेर भिया। वा। कती मनक्या ये देशेती वो देश चले जाय। जावच, जावच। देश सोड परदेश चले जाय। चले जावर। पण आपणेन आशा रच। हवनी, होटो आळो तरी आहे। आवच, आवच। और मेसेज तरी आहे। वा रे वा। कती ठेपो तरी आहे। लागच र। पण ये देशेती वो देश जर चले गे। हवनी। तो आयेनी, मळेनी। हा, तो आयेनी महाराज। आज ये काही कमा लिया। हा। लाखेती पिसा कमा लिया, घर कमा लिया, खेत कमा लिया, गोडी, माडी, गाडी, से कमा लिया। से कमाता आवच। पण हाई याडी कमातो आयेनी र। डबल मळिया? मळेनी। मळेनी। हवनी, डबल मळेर वस्तू छ काई महाराज? हा। कारण एक भजन छ मारो। वा, वा, वा। तमारे पिया कमाए लाखेती राजीव।